बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम जैकब न्यूज़ सां मां आहियां आबिद अली मंगरियो। पेश आहिनि हिन वक़्त जूं हेडलाइन। ठुल लॻ ॻोठ मोहम्मद खान पहोड़ में ॿिनि भेनरुनि समेत 4 ॿारड़ा मच्छी जे तलाउ में ॿुॾी फौत थी विया। फौत थींदड़ ॿारनि में 2 भेनरुनि 7 वरनि जी मक़सूदा ऐं 9 वरनि जी जमीला, 11 वरनि जी सदोरी ऐं 5 वरनि जो ख़ालिद हुसैन शामिल आहिनि। ॿारनि जे ॿुॾी वञण जी इत्तला ते ॻोठाणनि तलाउ मां ॿारनि खे कढी मक़ामी अस्पताल आंदो, जिते डॉक्टरनि पारां ॿारनि जी मौत जी तस्दीक कई वई त सॼे ॻोठ में सोग वारो माहौल पखिड़िजी वियो ऐं वारिसनि में रोजराड़ो मची वियो। जैकबाबाद जी जिम्स अस्पताल जी बहितरी बाबति सिंध हुकूमत जूं दावाऊं धूड़ साबित। अस्पताल इंतजामिया वहम लाइ ईंदड़ ॻोठ सरदार मोहम्मद जखरानी वासी पोरियत नूर मोहम्मद भंगर जी ॻोरहारी। अस्पताल इंतजामिया वहम लाइ ईंदड़ ॻोठ सरदार दाद मोहम्मद जखरानी वासी पोरियत नूर मोहम्मद भंगर जी ॻोरहारी ज़ाल मुस्मात वज़ीरा खे 2 ॾींहं तरसाइण बाद बेदख़ल करे छॾियो। ॻोरहारी औरत ॻणती जोगी हालत में ख़ांगी अस्पताल मुंतकिल, सीज़र बाद पुट खे जनम ॾिनो। पोरियत जो जिम्स अस्पताल इंतजामिया ख़िलाफ़ कार्रवाई जो मुतालबो। कुछ ॾींहं अॻु गायनेकोलॉजिस्ट शोबे जी हेड डॉक्टर शबनम जमाली पारां मरीज़नि सां बदतमीज़ी करण ख़िलाफ़ एहतजाज पिणु कयो वियो हो। ठुल में SHO पारां सिपाही खां मुबैना तौर ईद लाइ बोस्की वॻे जी फरमाइश। पुलिस एहलकार पारां लाचारी ॾेखारण ते SHO खे क्वार्टर गार्ड करे छॾियो। सदमे में संदसि अमड़ फौत। पुलिस एहलकार ऐं फौती औरत जे वारिसनि जो एहतजाज। SSP खां SHO ख़िलाफ़ कार्रवाई करण जी अपील। जैकबाबाद में करीम बख्श खोसो जे रहवासियुनि जो ॿिए ॾींहुं बि सिविल लाइन पुलिस ख़िलाफ़ एहतजाज कंदड़ ॻोठाणनि ग़ुलाम हैदर खोसो, जान मोहम्मद, मुस्मात हलीमा जो चवणु हो त सिविल लाइन पुलिस असांजे नौजवाननि मथां पुलिस मुक़ाबले जो कूड़ो केस दाख़िल कयो आहे। SSP जैकबाबाद खां घुर था करियूं त नौजवाननि मथां कूड़ा केस ख़त्म करे इंसाफ़ फ़राहम कयो वञे। काज़ी अहमद में क़ौमी शाहराह ते तेज़ रफ़्तार मुसाफ़िर कोच ओवरटेक कंदे ट्रॉलर सां टकराए कल्टी थी पई, जंहिं जे नतीजे में 6 मुसाफ़िर फौत थी विया ऐं 23 ॼणा सख़्त ज़ख़्मी थी पिया। हादसे में कोच मुकम्मल तौर तबाह थी वई। ज़ख़्मियुनि ऐं फौतनि खे ईदी फाउंडेशन जी एम्बुलेंसिस वसीले काज़ी अहमद अस्पताल आंदो वियो, जिते बेड्स ऐं स्ट्रेचर न हुअण सबबि ज़ख़्मियुनि खे सख़्त ॾुखियाईनि खे मुंहुं ॾियणो पियो। काज़ी अहमद पुलिस वाक़े जो केस दाख़िल करे छॾियो। फौतनि जे घरनि में मातम मतल। पनो आकिल वेझो कोट बला क़ौमी शाहराह ते रोड हादसो। 2 ॼणा फौत, औरत समेत 2 ॼणा ज़ख़्मी। ज़ख़्मियुनि मौजिब पंहिंजे रस्ते सां वञी रहिया हुआसीं त ट्रैक्टर ट्राली लताड़े वई। फौत थींदड़नि में नूर नबी शाहवाणी ऐं यूसुफ शाहवाणी, जॾहिं त ज़ख़्मियुनि में जमीला ऐं मीर हसन शामिल। सकरंड वेझो चौथो मेल स्टॉप ते तेज़ रफ़्तार ट्रॉलर जो मोटरसाइकिल खे टक्कर। मोटरसाइकिल सवार 22 वरनि जो आसिफ उनड़ फौत। पुलिस ज़रूरी कार्रवाई बाद लाश वारिसनि हवाले करे छॾियो। नौजवान जो मड़ घर पहुतो त संदसि घर भातियुनि में कोहराम मची वियो। सखर मां अगवा थी वियल 3 मुग़विन जी बाज़ियाबी लाइ सखर पुलिस जी गड़ी तैगो में कार्रवाई। सरदार तेगो खान तेगानी जे घर खे कड़ो। SSP सखर इरफान समो मौजिब मुग़विन जी बाज़ियाबी ताईं सखर पुलिस गड़ी तैगे में ई रहंदी। वाज़े रहे त अगवाकार 3 ॾींहं अॻु ड्रेहन मां अल्ताफ़, रहमतुल्लाह जसकानी ऐं ख़ैर मोहम्मद ड्रेहो खे अगवा करे विया हुआ। सकरंड में अवामी वर्कर्स पार्टी पारां खंभे गुम कयल क़ौमी कारकुननि शफ़क़त मलिक ऐं आकिब चांडियो जी आज़ादी लाइ फैज़ कीरियो, ख़ालिद सोलंगी, शाह मुराद कीरियो ऐं ॿियनि जी अॻवानी में एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो ऐं सकरंड प्रेस क्लब आॾो धरणो हयो वियो। अॻवाननि घुर कंदे चयो त खंभियल क़ौमी कारकुननि जेकॾहिं कंहिं ॾोह में मुलविस आहिनि त खेनि ज़ाहिर करे अदालत में केस हलायो वञे। लाड़कानो में सुजागबार तहरीक पारां ठरी मीरवाह में वहशी सिफ़त सारंग शर पारां मासूम बालक सां बदफ़ैली करण ख़िलाफ़ सुजागबार तहरीक जे मरकज़ी अॻवान एतज़ाज़ गांईचो, हाजी अली हसन वक्को, शोएब सिंधी, नवीद अब्बास कलोड़ो, शकीब नवाज़ नूनारी, तनवीर मक्सी, शाहिद मस्तोई, फहद लांगा, अली दोस्त शर, ज़ैन बिरोही ऐं ॿियनि जी अॻवानी में एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। सुजागबार तहरीक जे अॻवाननि घुर कंदे चयो त ठरी मीरवाह वाक़े में मुलविस सारंग शर खे सख़्त खां सख़्त सज़ा ॾिनी वञे त जीअं मुस्तक़बिल में अहिड़ा वाक़िया पेश न अचनि। कोयटा में सरियाब रोड जे इलाइक़े सरियाब मिल वेझो अणसुञातल हथियारबंदनि जी रिक्शा मथां फायरिंग। रिक्शा ड्राइवर मौके ते ई फौत। लाश सिविल अस्पताल कोयटा मुंतकिल। कानूनी घुर्जूं पूरियूं करण बाद लाश वारिसनि हवाले। पुलिस मामले जी जांच शुरू करे छॾी। काज़ी अहमद में ॻोठ अली खान मरी वासिन, मलूक मरी, हादी बख्श मरी ऐं बाबू मरी पारां पुलिस जी ज़ियादतियुनि ऐं बाअसर वॾेरे सालेह शाह ख़िलाफ़ प्रेस क्लब आॾो एहतजाज कयो वियो। ॻोठाणनि जो चवणु हो त बाअसर वॾेरे सालेह शाह असांजी ज़मीन मथां कब्ज़ो करण जी नियत रखे थो ऐं बाअसर हुअण सबबि पुलिस भी हिमायत करे रही आहे ऐं पुलिस असांजे 2 नौजवाननि खे खंभे गुम करे छॾियो आहे। हुननि घुर कंदे चयो त नौजवाननि खे आज़ाद करे तहफ़्फ़ुज़ फ़राहम कयो वञे। नसीराबाद में अवामी तहरीक ज़िला कंबर शादात कोट जे जनरल काउंसिल जो इजलास।
ज़िलई सदर मोहम्मद रफ़ी लगारी जी सदारत में थी गुजरियो, जंहिंमें अवामी तहरीक जे मरकज़ी जॉइंट सेक्रेटरी एडवोकेट महानूर मला, मरकज़ी राब्ता सेक्रेटरी मेहरान सिंधी ऐं सिंधी शागिर्द तहरीक जे मरकज़ी जनरल सेक्रेटरी आतिफ मला ख़ुसूसी शिरकत कई। इजलास खे अॻवाननि ख़िताब कंदे चयो त मौजूदा सूरत हाल में अवामी तहरीक जे कारकुननि ते क़ौमी फ़र्ज़ लागू थिए थो त अवाम सां गहरो ताल्लुक़ रखी सियासी ऐं तंज़ीमी कम खे बहितर खां बहितर बणायो वञे। काज़ी अहमद शहर जे मुख़्तलिफ़ डेकोरेशन, मूवी मेकर्स, फनकारनि ऐं इको साउंड जे दुकानदारनि पारां कारोबार खोलण जी इजाज़त ॾियण लाइ बादशाह बोज़दार, यूसुफ बालादी, सजाद जतोई ऐं ॿियनि जी अॻवानी में एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। संदन चवणु हो त लॉकडाउन सबबि बुखूं काटण ते मजबूर आहियूं ऐं दुकाननि जो किरायो बि अदा नथा करे सघूं। कारोबार खोले असां ते रहम कयो वञे। भिरिया रोड में तहरीक लब्बैक पाकिस्तान जो इजलास। भिरिया रोड जे बुनियादी मसइलनि ऐं मकानी चूंडुनि बाबति गौर वीचार कयो वियो। इजलास में डॉक्टर यासिर अली, शाहिद रिज़वी, अरसलान अत्तारी, मोहम्मद अमीन ऐं ॿियनि शिरकत कई। इन मौक़े ते अॻवाननि ख़िताब कंदे चयो त असीं हिन मुल्क में निज़ाम मुस्तफ़ी चाहियूं था त जीअं मुल्क में अमन ऐं ख़ुशहाली अची सघे। ही हुयूं हेडलाइंस। वधीक ख़बरुनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.jacobnewsht.com ऐं फेसबुक ते फॉलो कयो। ॾिसंदा रहो जैकब न्यूज़, ख़बर खां हक़ीक़त ताईं।